जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, आशा करत हूँ कि आप मन भी बने बने हो। तो मोर सीजी के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज मैं छोटे से वट सावित्री पूजा विधि बनावत हूँ, काबर कि हमन जेन साइड रथन संगवारी हो, ओकर हिसाब से मैं करत हूँ, जैसे हमन पूजा करथन वैसे। तो चलो आप मन देखो कैसे कैसे हो एमा। ये सब मोर सिंगार सामान हरय। ये दे पूरा सिंगार सामान, जेला अभी मैं अभी नहीं खोले हूँ, लास्ट में खोलहूँ जब होही। तो पहले मैं अपन पूजा विधि वाला सामान ला दिखावत हूँ। ये देखो संगवारी हो, एक ठो फल लगथे, नारियल वगैरह और सब चीज़, अगरबत्ती और ये हरे माता सावित्री बिठाए बर कपड़ा, जो हमन हा ओला रखथन कलश वगैरह सामने में, तब एला बिठाए बर रखथन। और ये सामान हरे, देखो संगवारी हो, फिर देखो ये सब चीज़ ह मोर पहरे के सामान हरे, सिंगार करे के। ये देखो कंगन वगैरह सब चीज़। देखो ये दे सब सामान ला भी मैं एक साइड रख दे हूँ, जेन ला पहनहूँ तेला। और ये हरे संगवारी हो, जब मैं पूजा करे जाहूँ वट वृक्ष ला, तो एला लगा के जाहूँ, काबर कि मांग टीका ला लगाना चाहिए करके बोलथे। तो जेकर जेकर के पास शादी वाला मांग टीका होही, ओला लगा सकथो, और जेकर पास नहीं होही, ते मन एला खरीद सकथो। और ये देखो, ये मांग टीका ल मैं लगाहूँ, और एला बोलथे संगवारी हो महावर, जेला मैं अपन पैर में लगा के जाहूँ, एकर बिना पूजा अच्छा नहीं लगय। तो चलो एला लगाहूँ। और ये देखो मोर पूजा के पूरा सामान, और संगवारी हो सब चीज़ नया नया पहन के जाना रथे, काबर कि अपन पति देव के पूजा हरे, तो कोई भी से कोई भी कलर साड़ी पहन सकथो, लेकिन सब चीज़ नया ही रहना चाहिए। और ये हरे संगवारी हो, जेला दे मैं लगाहूँ, ओला वट वृक्ष में बांधहूँ, ओकर बाद बचही तेला मैं अपन घर लाहूँ, जेला मोर पतिदेव के पूजा करे के बाद एला मोर पतिदेव मोर हाथ में, मोर कलाई में बांधही, तब मोर व्रत ह टूटही, तेकर बाद मैं पानी पी सकथों। तो चलो आप मन देखो। संगवारी हो, तो चलो अभी मैं आप मन ला पूजा के विधि और कैसे पूजा करना चाहिए ओला बतात हूँ। तो चलो मैं हा मतलब सवेरे से उठथों संगवारी हो, सवेरे से उठ के नहा धो के तैयार होके मस्त अपन सिंगार वगैरह करथों। और फल वगैरह सब चीज़ ला मैं एक दिन पहले से ले रथों, काबर कि फल वगैरह तुरंत मैं नहीं ले सकूँ, तेकर कारण मैं पहले से लेके तैयार करके रखथों पूरा। अब बाकी जो चीज़ घर में मिल जाथे फूल वगैरह, वो सब ला सवेरे से नहा धो के करथों, और ऐसे करना चाहिए। और मतलब बहुत झने, मतलब कई बार मैं कई झन ला देखे हूँ कि ओमे मतलब खीर वगैरह, पूड़ी वगैरह चढ़ाथे, लेकिन मैं नहीं चढ़ाऊँ संगवारी हो खीर वगैरह, पूड़ी वगैरह, काबर कि सावित्री माता ह वन में ही पूजा करे रहिस हे, तेकर सेती मैं फल ला ही चढ़ाथों। कोई भी फल, मतलब मैं हमर साइड में है यहाँ एती, मतलब 21 प्रकार के फल चढ़ाथे, तो मैं 21 प्रकार के ही फल चढ़ाथों। अउ ओकरे ही हमन ह जब पूजा समाप्त होथे, जब रात में, तो मैं ओकरे ही अपन व्रत ला तोड़थों। मैं कोई ऐसे गरम चीज़ इस्तेमाल करके नहीं तोड़ों, काबर कि कहे गे हे कि गरम चीज़ के इस्तेमाल नहीं करना है ओमे, तो गरम चीज़ इस्तेमाल नहीं करन संगवारी हो, ओमे फल फूल से ही तोड़थन। और फल फूल ला पकड़े बर मतलब पत्तल दोना, मतलब हमन घरेलू, मतलब गाँव में जैसे पारस के पान लिखे गे हे ओमे, तो परसा के पान से ही दोना बना के हमन ओमे पूरा फल वगैरह ला चढ़ाथन। पूरा जितना फल खरीदे रथन ओतका ला। ऐसे नहीं कि मैं 21 बोलत हूँ तो 21, जैसे कि जेकर जेकर गाँव में जैसे मिलत होही वैसे ही फल ला चढ़ा सकथो आप मन हा। और अपन जब पूजा उजा करे ल जाथन तो ओमे सब बनाथन संगवारी हो, तो आप मन बना सकथो वैसे कुछ सब पूजा वगैरह। और पीछे जरूरी नहीं है कि जैसे कि बरगद के पेड़ नहीं रहा है तो बहुत दूर में रथे तो बरगद के पेड़ में जाना जरूरी है। और घर में एक दिन पहले से लाना रथे डंगाली ला, काबर कि उही दिन पूजा करथे त उही दिन नहीं तोड़ना रहा है वो पेड़ ला, तो पहले से ला सकथो और गमला में लगा के अपन पूजा के व्रत हेकर सफल बना सकथो। तो मैं हमर गाँव में जैसे कि पास में संगवारी हो पेड़ है बरगद के, तो मैं वहीं चले जाथों। और जेकर गाँव नहीं मिले, धुरिया धुरिया में रथे, ते मन अपन घर में लान के पूजा कर सकथो। और पूरा ये देखो मैं बताहूँ, और सिंगार ला चढ़ाहूँ संगवारी हो, और अपन अपन जैसे, जरूरी नहीं है कि अतके चढ़ाहूँ, जैसे जैसे अपन अपन हे रही वैसने वैसने चढ़ाहूँ, लेकिन एला जरूरी बोलथे, एकर सेती हमन ए वाला ला जरूरी से चढ़ाथन और एला बंधवाथन, काबर कि हमर पति देव मन जब ओकर घर से वापसी what माता के, what वृक्ष के हमन पूजा करके आथन, तो अपन पति के आरती उतारथन, और आरती उतारे के बाद यही ला रस्सी धागा ला बांधथे, तेकर बाद हमर व्रत ह टूटथे संगवारी हो। और हमन ह बरगद के नीचे में ही व्रत ला नहीं तोड़न, काबर कि व्रत ला अपन घर में आके तोड़थन अपन पति देव के पूजा करके। तो आप मन भी ऐसे कर सकथो, काबर कि जेकर बर हमन उपास हन उही ह नहीं रही, और उही जगह हमन पूजा करके अपन व्रत ला तोड़ देबो तो कोई मतलब नहीं होइस। तेकर सेती हमन घर में आके तोड़थन। और का बोलथे, अपन जैसे कि पहनथन वहनथन तो कई झन बोलथे कि लाल और पीला पहनना है साड़ी ला, कि कैसे, कोई जरूरी नहीं है संगवारी हो। अपन श्रद्धा मन से रथे, काबर कि उपास ला तो कोई भी साड़ी ला पहन के कर सकथे, बस काला और सफ़ेद नहीं रहना चाहिए। बाकी कोई भी ला, कोई भी साड़ी पहन के पूजा कर सकथे, जैसे जैसे अपन के पास रथे। और पीला और लाल हमेशा हर साल, मतलब खरीदबे, वैसे पीला और लाल तो बहुत ज़्यादा साड़ी हो जाही, तेकर से अच्छा कोई भी कलर ला खरीद लें। पर अगर जेकर पास शादी के चुनरी वगैरह हे, तो ओला पहन के पूजा कर सकथे, काबर कि जेकर जेकर पास हे तो, नहीं तो अपन साड़ी के पल्लू ला ढांक के भी पूजा कर सकथे। जरूरी नहीं हे कि साड़ी वगैरह की मतलब लाल और पीला ही खरीदना करके। तो और साथ में मतलब सिंदूर पूरा मांग करके भरू संगवारी हो, काबर कि कहेल जाथे गाँव को, तो अभी भी गाँव मन ह कथे कि सिंदूर ला सीधा मांग कोर के भरना चाहिए। तो कम से कम ऐसे दिन नहीं भरू तेला मैं मानथों, लेकिन उपास के दिन मस्त सीधा मांग फोर के मस्त सिंदूर भरना चाहिए और मांग टीका लगाना चाहिए। तो मांग टीका और मंगलसूत्र, मेहंदी वेहंदी सब चीज़ अपन पति के पूरा श्रृंगार करना चाहिए। तो हमन भी वैसने करथन अपन। और सुबह से नहा धो के पूजा उजा कर ले, लेकिन कई झन कथे कि वट वृक्ष के एकदम सुबह ले पूजा कर ले, फिर अपन मीठा वगैरह या पानी वगैरह से व्रत तोड़ देना, लेकिन वैसने नहीं करना चाहिए संगवारी। मतलब मैं नहीं करंव वैसने, काबर कि एक पहरी होथे, जब सुबह से तेहा पूजा करके अगर अपन व्रत ला तोड़ देस, तो उपास के का मतलब होइस? तो कम से कम 12 बजना चाहिए। धूप के दिन हे तो धूप के दिन रथे, फिर भी 12 बजना चाहिए। 12 बजे के बाद ही अपन पानी वगैरह के यही करना चाहिए, व्रत ला तोड़ना चाहिए, काबर कि एक पहर भाग जाना चाहिए। एक पहर कम से कम 12 बजे तक उपास रहना चाहिए, तब पानी के इस्तेमाल करना चाहिए संगवारी हो। और जब लास्ट में बांधथन कि धागा बांधथन, तो कई कई बार बीच में टूट जाथे, तो कई झन मन घबरा जाथे कि कुछ हो जाही का करके। ऐसे कुछ नहीं होय, पर पहले से चेक करना चाहिए कि धागा टूटने वाला है कि नहीं है करके। और जरूरी नहीं है कि 121 बार कि 108 बार ऐसे बांधना है करके। अपन श्रद्धा मन हरे, जैसे कि सात बार भी बांध सकथो, जितना पुरही उतना ही बांध सकथो। सात बार, 11 बार ऐसे कर करके बांधथे एला, और फेरा भी लगा सकथो। तो सब बोलथे कि 108 बार ऐसे करना चाहिए, 111 बार, तो वैसे कुछ नहीं है। जब ते खुद से सकत नहीं रबे और करबे तो का मतलब? तो अपन श्रद्धा मन हरे, सात बार सकत है तो सात बार कर, 11 बार सकत है तो 11 बार कर सक, या 121 वैसे करके कुछ करबे। जरूरी नहीं रहे कि एकदम इम्पोर्टेंट नहीं है कि ओला मतलब करना छे, अतका बेर अतका बेर नहीं करबे तो मोला कुछ हो जाही, मोर पति कुछ हो जाही, ऐसे कुछ न होय। मतलब अपन संगवारी हो कि मैं आप मन ला बतात हूँ कि मतलब चना ला भी भिगोए लागथे, काबर कि जब फेरा लेबे त चना ला चढ़ाना पड़थे। तो आप मन चना ला, खैरी के चना जेला भिगोए बर झन भुलाहू, काबर कि ओला एक दिन पहले भिगा लूहू अउ ओला रखहू अउ पूजा में, पूजा सामान में अपन दोना में पकड़ के जाहू, काबर कि ओला लास्ट तक समय लगथे। अउ आप मन के हिसाब से करहू, जैसे कि आप मन के तरफ कई बार, कई झन आप मन के तरफ की पूड़ी वगैरह के लिए मतलब चढ़ाथे, तो वैसने हमन नहीं चढ़ावन, काबर कि हमन सिर्फ फल ही चढ़ाथन कि वट वृक्ष में, काबर कि माता सावित्री ह फल ही चढ़ाए रहिस, तेकर कारण हमन फल ही चढ़ाथन। अउ दिन तो अन्न के मतलब ओला उपास नहीं तोड़ा संगवारी हो, तो काबर जब वो नहीं, ओला ऊपर में चढ़ा नहीं सकन, वो जब नहीं खाए, त हमन भी काबर ओला चढ़ाबो? तेकर सेती हमन वट वृक्ष में अपन खीर वगैरह नहीं चढ़ावन, लेकिन आप मन के तरफ अगर चढ़ावत होही तो आप मन चढ़ा सकथो।